इस्लाम जो नामो निशान गुम करण चाहिनि था तंहिंमें हिकनि खे त कन्वर्ट कनि पिया ऐं हींअर अवां खे अर्ज़ु करियां त हिकु रिसाला निकिरंदा आहिनि हिकु मैगज़ीन जो नालो आहे टाइम, ॿिए जो नालो आहे हिकिड़ो टाइम आहे, ॿियो जो न्यूज़ वीक। इहे ॿ जेके आहिनि बैन अक़वामी रिसाला आहिनि ऐं आउं इहो कोशिशि कयां थो जिन आलिमनि सगोरनि वटि जेके अंग्रेज़ी पढ़ियल आहिनि उहे डायरेक्ट कनि ऐं जेके न आहिनि पढ़ियल अंग्रेज़ी उन जे लाइ करे त पोइ उहो किताब ज़रूरु घुराइनि ऐं उनखे तर्जुमो करे पढ़नि ॿुधनि छापियो वहे, छापियो वापरे। उते हुननि इहो चयो आहे जेको हींअर पोप वेठो आहे, जेको हुनजो नबी हूंदो आहे, उहो हींअर जेको वेठो आहे उहो चवे थो हिननि खे त असां यूरोप खां मुतमइन आहियूं, ईसाई मज़हब असां मुकमिल तरीक़े सां नाफ़िज़ करे छॾियो आहे, अमेरिका खां कैनेडा खां बि असीं मुतमइन आहियूं, ऑस्ट्रेलिया खां बि मुतमइन आहियूं, फार ईस्ट खां मुतमइन आहियूं। ऐं हीअ जेका सदी आहे जेका हले पई हींअर 22 आहे, आख़िरी ॾींहं 22 जा, इहा सदी असां मुक़ररु कई आहे साउथ एशिया जे लाइ, जंहिंमें पाकिस्तान, अफगानिस्तान ऐं उन में हिंदुस्तान सॼो, उन में श्रीलंका, सेलोन वग़ैरह, मालदीव ऐं जेके बि फार ईस्ट जा जेके ममालिक आहिनि उन्हनि में सिक्किम, भूटान वग़ैरह वग़ैरह उहे जेके आहिनि से आहिनि। ऐं उन्हनि जे लाइ असीं कमु करियूं पिया। हीअ सदी असां पूरी पंहिंजी मशीनरी जे लाइ उते मुक़ररु कई आहे ऐं उते असां कमु कयूं पिया। ऐं उन जे लाइ मैकडॉनल्ड ऐं KFC उन्हनि 17 अरब डॉलर ॾिना आहिनि, 17 अरब डॉलर, KFC 22 अरब डॉलर ॾिना आहिनि। त हिते माण्हुनि खे तरजीबात ॾियो, पैसो डोनेजी करियो, पर हिते इस्लाम ख़तमु करियो। असीं तव्हांखे ॾींहुं बेहयाई फहाशी जे लाइ करे पोइ उते जेको पोप जान पाल जेको हुनजो तव्हां ई करे हुनजी वॾियूं कमेटियूं वॾा दिमाग़ जा वॾा मूं सां गॾु माण्हू गॾु आहिनि ऐं उन थिंक टैंक हुननि सां गॾु आहिनि। उहे चवनि था त जेके मुस्लमान आहिनि उन्हनि खे अयाशी ॾांहुं आणियो ऐं बेहयाई ॾांहुं आणियो, अयाशी ऐं बेहयाई ॾांहुं मुस्लमान थी वञनि ऐं 50 साल ताईं मुस्लमान खे तॾहिं दावत ॾियो ईसाई थियण जी। पोइ 50 साल में हिकिड़ी पूरी नेशन ख़तमु थींदी, ॿी नेशन ख़तमु थी वेंदी हली ऐं पोइ जेके नवां माण्हू ईंदा त उन्हनि खे पोइ ख़ैर आहे पोइ दावत ॾिजो त पोइ उहे ईसाई थी वेंदा। हीअ सदी हुननि रखी आहे ऐं 2022 आहे, 50 ताईं ही मुस्लमाननि खे दावत कोन ॾींदा ऐं 50 खां पोइ 51 में पोइ ही मुस्लमाननि खे दावत ॾियणी शुरू कंदा ऐं उन में बेशुमार माण्हुनि खे गुमराह कंदा ऐं उनखे ईसाई कंदा। ऐं उते ईसाई करण में वॾे खां वॾो हिन जो कमु हिकिड़ो इहो आहे जो हिननि हिते असांजे जेम्स तव्हां राजा पाड़े जा आहियो, हिते अव्हांखे सभु ख़बर हूंदी हिते कलवारी जे जो भुरगुड़ी जेके आहिनि मशहूरु आहिनि, वॾा ज़मीनदार आहिनि, वॾा लैंडलॉर्ड आहिनि, वॾा जागीरदार आहिनि। रईस हाजी ख़ैर मोहम्मद ख़ान तमामु सुठो माण्हू हूंदो, शरीफ़ माण्हू हूंदो, हर ॾोखी माण्हू हूंदो, मिसकीननि जो वॾो मददगार हूंदो हो ऐं हू सुबुह जो निमाज़ खां पोइ जीअं वेहंदो हो ईशा जी निमाज़ ताईं हू आराम कोन कंदो, रुॻो अवामी मसाइल जे हल में लॻल हूंदो हो ऐं ख़ैर ख़ैरात वारो माण्हू हूंदो, लंगर मानियूं जाम खाराईंदो माण्हुनि खे। उन जो सॻो सौट भेण जा पाण में सादा भेण अताउल्ला ख़ान भुरगड़ी उहो ईसाई थी वियो ऐं अताउल्ला ख़ान भुरगड़ी उहो जेॾी महिल हुन ऐं आलिम दीन हो, हुन पग ॿधी त महीनो पूरो हुनजे वारिद कादिर बख्श ख़ान रहमतुल्लाह अलैह उन पूरो महीनो हिकिड़ो लगातार पद पिया विया। जेको पद अॼु आहे उहो सुभाणे बि साॻियो पद, ॿिए ॾींहुं बि साॻियो, मुख़्तलिफ़ ज़माने जे अॻिते पोइते करे हिकिड़ी शइ मां माण्हुनि जे दिलि भरिजी वेंदी, ॿी शइ करियो सो उहे ऐं एॾा वॾा अमीर आहिनि जो हींअर बि उनजो जेको आहे सो नूर अहमद ख़ान जो हिकिड़े ॼणे जो जेको पंहिंजो अंब जो बाग़ वियो आहे तो 85 करोड़ रुपए में रुॻो अंब जो बाग़ वियो आहे। आमदनी एॾी हुई आहे पर उहे खे कहिड़ी लानत उनखे मिली, अताउल्ला ख़ान खे छा मिलियो, वला बेसवाब ऐं आलिम बि चोटी वियो आहे। इहे बि कोन हिकिड़ो जेको रवाजी न, हिंदुस्तान मां वॾा आलिम घुराईंदा हुआ जेके पढ़ंदा हुआ, पोइ उन्हनि खे मोकिलियो पढ़ण जे लाइ मोकिलियो, शमले वञी रहियो किथे रहियो, बहरहाल हिकु बैन अक़वामी स्कॉलर माण्हू उनखे फेराए विया, उहो ईसाई थी वियो। मुस्लमानो पंहिंजे पाण खे बचायो, पंहिंजे बचनि खे बचायो। ऐं साईं जी तक़रीर ते लाइव हली पे ॿुधंदो आहे, साईं फरमायो त चङनि सां गॾु उथी वेठी करियो। ऐं तव्हांखे इहो अर्ज़ु चङनि सां गॾु उथी वेठी करियो, उथो वियो उन्हनि खां बुज़ुर्गनि खां आलिमनि खां, पर आलिम पंहिंजा हुजनि, सुन्नी आलिम हुजनि।
ये न त जेको मिलो दाढ़ी वारो जेको ॾिसो किताब जी मथां फट पई आहे त इहो वॾो आलिम आहे आलिम कोन्हे को जाहिल उनखे फ़क़ति हिकिड़ी मख़सूस हिकिड़ी सबक़ ॾिनल आहे हुननि खे उहो कनि था बाक़ी अॻिते हू का शइ कोन था कनि कोई वक़्तु दज्जाली ज़मानो आहे ऐं उन में तमामु घणा जेके नवां नवां फ़िरका ऐं फ़िरकियूं उहे अची विया आहिनि ऐं असां कहिड़े पासे वञूं ऐं इनखे माण्हुनि खे रोकियूं ऐं मुख़्तलिफ़ शयूं हलाल हराम जी तव्हां खां तमीज़ रही कोन्हे को ऐं खबीस ऐं खन्नास तबक़ात उहे तमामु घणो अॻिते आहिनि पर इंशाअल्लाह अज़ीज़ अमी बेफ़िक्र थियो अमी उहा हिमत ज़रूरु करियो ऐं पाण खे उन खबीस जेके खन्नास तबक़ात आहिनि उन्हनि जी मुलाक़ात मेल जोल खां पाण खे बचायो बाक़ी फ़िक्र न करियो अव्हां जी रहनुमाई जे लाइ ऐं अव्हां जे इल्म ऐं अव्हां जे ईमान जा अव्हां जे इज़तुनि जा जेके चौकीदार ऐं मुहाफ़िज़ आहिनि उहे ई वेठा अथव मेहरबानी करियो और जैसे असीं वञूं ॾिसो चवनि छा था हू कनि छा था अरे बाबा उमरकोट वञा 70 गाॾियूं डेली एनजीओ जूं वञनि थियूं थर में मुस्लमान छोकिरी हिंदू ड्राइवर गॾु हूंदा ऐं उहो ड्राइवर कोन उहो साॻे रेंज में हूंदो आहे पोइ चए थो उन्हनि खे बाबा तुंहिंजी छोकिरी वञे पिया बि इज़त वारा माण्हू तुंहिंजो उहे ईंदा हुआ मीरपुर ख़ासियत में ईंदा हुआ त उन्हनि जो जे गाॾियुनि जी शीशनि खे मिटी लॻल गप हणी पोइ अंदरि ईंदा हुआ त असांजी माइन जी नज़र न पवे एॾा पर्द जा पाबंद अॼु उन्हनि जूं पोटियूं अॼु उहे माण्हू जेके आहिनि से उते वेहनि था ऐं पेंट पाए छोकिरी वेठी आहे हू छोरे खे बि पेंट पई आहे उहो वञनि पिया ऐं भील कोली लेगवाड़ ग़रीब तबक़ा जेके आहिनि उन में नौकरियूं ॾियनि था ऐं उहे एनजीओ जी मार्फत असल में जासूस आहिनि मुल्क खे बर्बाद करण जे लाइ कोशिशि कनि पिया ऐं अव्हांखे अर्ज़ु कंदुसि त पंहिंजो ईमान बचायो पंहिंजो इज़तूं बचायो ऐं उहे माण्हू जेके आहिनि से लाहे पाए पइजी विया आहिनि उहे माण्हू खे मुंहिंजो तो कहिड़ो ज़ुल्म कयो आहे तूं अमी हिन पर्देदार माण्हू तोखे यादि आहे मुंहिंजो तूं ख़ुदि गवाह हिन ॻाल्हि जो त अव्हां जा वॾा तुंहिंजो वालिद जेको हूंदो मीरपुर ख़ासि शहर ईंदो डॉक्टराणी वटिया खे कम जे लाइ घर मीरपुर ख़ासि में बंगलो हो हुनजो उते जंहिं महिल अचो था त हू पंहिंजी गाॾी जे शीशनि खे मिटी हणी गप हणी पोइ अंदरि ईंदा हुआ त ॿाहिरियों बि न ॾिसे त हीअ बि न ॾिसनि उन्हनि खे एॾा पाबंद हूंदा हुआ अॼु अव्हां जे घर में अॼु अव्हां जूं नियाणियूं हलनि पियूं ऐं अॼु उहे ॿिए ओपरे माण्हू सां गैर मुस्लिम सां गॾु वञनि थियूं ट्रेनिंग ते वञनि केॾा वञे छोकिरी ट्रेनिंग ते वई हली आहे किथे ट्रेनिंग आहे कराची में रहाइश पीसी होटल में आहे ऐं मर्द छोरो ऐं छोरी गॾु रहिया पिया आहिनि हिकिड़े कमरे में पोइ उन्हनि खे जेॾी महिल असीं चऊं था त पोइ चऊं साईं असांजी छोकिरी खे हू नौकरी में हू पघार में रखियो अथनि ऐं 1.5 लाख रुपया हुनखे पघार मिले थो अमी 1.5 लाख रुपया पघार असांखे ॾियो या ॿी का असांखे अहिड़ी का नौकरी वठी ॾियो जंहिंमें 1.5 लाख 2 लाख असांखे मिलनि त असीं बिल्कुलु ढूंढ था वञूं हाणे माण्हुनि जो मयार अची इहो बीठो आहे त ख़ुदा इन्हनि खां एनजीओ खां पाण खे बचायो इहा मुल्क जा दुश्मन आहिनि क़ौम जा दुश्मन आहिनि इहे इस्लाम जा दुश्मन आहिनि उन एजेंडा ते कमु कनि पिया ऐं वतन अज़ीज़ पाकिस्तान जे ख़िलाफ़ कमु करे रहिया आहिनि पाकिस्तान जी बका इस्तेहकाम ऐं सालिमियत को दाव ते लॻल आहे अॼुकल्ह दुआ करियो त अल्लाह तबारक तआला हिन मुल्क खे आबाद रखे शाद रखे सलामत रखे ऐं अल्लाह साईं असांजे ईमान जी हिफ़ाज़त फरमाए हाणे वक़्तु काफ़ी थी चुको आहे मुझे ख़ैर है पांच रोज तकलीफ में गदाई होते गदाई हो इन पट में अल्लाह से अवा के आबाद रखे अवा जैसा सब कामयाब है कामरान है मुखे किन वरी ओ सुबह जो पिटारा में पे जब से न गया था बड़ी खैर है साईं हम भी तशरीफ फरमा थन था ईदा होते बस गाल काफी है गाल सागी अवा न वणो पर मुझे यार मुखे वो जफर जो करदो फोन आयो मिस्किन मानू आ शरीफ मानू आ गरीब मानू आ पर रसूल आज इश्क में वो अमीर सुभान अल्लाह अल्लाह साईं असां जो अवां जो हिते गॾु थियण क़बूल फरमाए रब पाक जेके मुफ्ती साहिब क़िबल दामद बरकातुहु आलिया जिन जेके अवां जी खिदमत में गुज़ारिश कयूं अल्लाह पाक उन ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं साईं हींअर पंहिंजो राति शिकारपुर में उतां आया है ॿारहां पंहिंजे मंझां तुर्की वेलो आया है अचण शर्त ते बिस्मिल्लाह कम पंहिंजो शुरू कयो अथनि अल्लाह साईं संदन सायो अहले सुन्नत ते क़ाइम दाइम रखे आमीन अल्लाह पाक जेको
दुआऊं करूं था हमेशा साईं सुल्तान नवाज़ुद्दीन साहिब रहमतुल्लाह अलैहि जिन जे लाइ दुआ किया करता तो पान तसी फरमाऊंदा हुआ जरबा अफरोज हूंदा हुआ आसी फरमाए असी अबर कदा अल्लाह साईं तो साईं जे जेको इश्क मोहब्बत वारो जेको कारवान हले पियो इहो क़यामत ताईं तसल्सल रसूल जी औलाद खे नसीब फरमाए सो अल्लाह पाक दुआऊं कबूल फरमायूं आहिनि अल्लाह पाक पंहिंजे फज़ल करम फरमायो आहे शाहपुर जाकर शरीफ में तव्हां अॼु वञो अवांखे रात ॻाल्हि कयो मुंहिंजे मुंहिंजे बाबा को मसलो हुजे परेशान न थियो ये साहब सवेरे साईं थोड़ी देर पहिरीं चवे न असीं नज़र था कोन्हे धन वारा आहियूं सुभान अल्लाह अवांखे दावत थो ॾियां कंहिंजो को कमु हुजे वञो सिधो शाहपुर जाकर उते वञो साईं खे वटि अस्सलाम वालेकुम कयो पढ़ी वञो वो ख़त्मो बख़्शो ऐं मुंहिंजा सलाम न कयो ऐं जो उन मोकिलियो आहे तो उते घर जे कोन को कम थी वई सुभान अल्लाह अल्लाह पाक सदन मरकज़ के आबाद रखे सदन बच्चन के आबाद रखे बाकी माण्हू चवंदा त जंहिं जलसे में हक़ नबी खे न घुरायो असां आहियूं सुन्नी पर हक़ नबी खे न घुरायो जेको माण्हू हीअ चवे थो की असीं कोई थोक कोन्ह छॾे ॾींदासीं इहे बि थोक कोन्ह छॾे रब पाक अवांखे असांखे सिरात मुस्तक़ीम अता फरमाए आखिरी दावाना अल्हम्दुलिल्लाह।